अरे अरे नेताजी के नाच जाई जब जिला आरा से बारात जाई। कि अरे नेताजी के नाच जाई जब जिला आरा से बारात जाई। और तुम्हार झगड़ा के टेंशन मत ली है हमार करे जा, काहे कि बहिरू अनाइठ और बेलाउरी कवारी के लइका रंगबाज जाई। गोरी हटे जिला तू हो जे बुढ़िला आव दहिया में सट हमी गाड़म किला। गोरी हटे जिला तू हो जे बुढ़िला आव दहिया में सट हमी गाड़म किला। ढेरे बड़ा पागल आइल तुम्हारा जाइबा हमारा जाइबा समियाना में बाबू पिटा जाइबा पिटा जाइबा हमर लवर के हाथे रे ला जाइबा रे ला जाइबा। अरे हमनियों के बारे में सुन लो कुछ एक करे जा। हमनी के बदमाश हैं जा, बदमाशन में नाम आवेला कि हमनी के बदमाश हैं जा, बदमाशन में नाम आवेला। एक करे जा तू बात करेलू अपना लवर से पिटवावे खातिर तो सुनो हमनी के कोनो सीधा सीधा में ना गांव के रंगदार में नाम आवेला। बेरी बेरी चढ़ेलो स्टेज पर कहेलो चलो तू सेज पर जे करबे तो भूसा हो जाई में मार दे हम गोली करे जे बेरी बेरी चढ़ेलो स्टेज पर कहेलो चलो तू सेज पर माना जे करबे तो भूसा हो जाई में मार दे हम गोली करे जे ढेरे बड़ा पागल आइल तुम्हारा जाइबा हमारा जाइबा समियाना में बाबू पिटा जाइबा पिटा जाइबा हमर लवर के हाथे रे ला जाइबा रे ला जाइबा। तुम्हार का रंगदार हो सोनल के आगे बेकार हो। उल्टा जे बोलबे तो कह दे हम गलत नाम हो पप्पू स्टार। हाँ तो सुना होई तुम्हार का रंगदार हो सोनल के आगे बेकार हो। उल्टा जे बोलबे तो कह दे हम गलत नाम हो पप्पू स्टार। जदि विकास बिहारी झुरा जाइबा झुरा जाइबा समियाना में बाबू पिटा जाइबा पिटा जाइबा हमार लवर के हाथे रे ला जाइबा रे ला जाइबा। अरे 10 टकिया 20 टकिया के बात छोड़ो 2000 में परीक्षा जीबू कि 10 टकिया 20 टकिया के बात छोड़ो 2000 में परीक्षा जीबू। अब बरतिया लोगन के मन रख दे हमार करे जा, नहीं तो स्टेजवा पर से टंगा जीबू। तो का विचार बा चलो।